फैन खुल। उमा, इनकी हो जाते की फैन खुलते माय। अरे बेटी जा हो या हो भी देना, तू फैन खुल तो हो ही फैन खुल भी देना। किला आर फैन किला क्यों तुरो किला गुली अरे दाहे दम सी। ओडी आज या हो रंगोर विदा नले खुश और मजम दे ना हानो तू सिचि रे दोई बारे वो। हता पत्र वाला गुरी हां यहां जूता गुली तुरे मारे दिम। ओडाई दिरचिया की ए ए एडी किचाद ओमो हरगन अरका गुरी रामासा गंगोर न देखिते आय। ए किला मत अरे गुरी कबेला रा जियन जाते सारिया साइन मारि तो। ए किसाती आर की आसे साइय में ना एडा आय फसा कर दो। अरे फसा न करो आगुदी आ जिन साइते सारिन साइय रे तापर फसा कर दो। ए आबा जर हुआ तू तो बड़ो बियाद में ना। अरे बियाद में की देखियो आ तो हाले रसी दी बांधी सासाइम दा फैन फिंदी ने भरी तो आय। अच्छा जुदरनर हाता तोर फैन करत नु असना फैन का बिंदी ना भरा फैन होत बिंदो मास जंगे वा तो तू बिंदी वाला यो। अस्तगफिरल्लाह अरे तू इनके हाता हस तू जंगे का बिंदा तू ना बिंदो हन बिंदे साई तू सारी तुलो साई ऐसे दीचे तोरा एक बार स्वारो को दिन दे बुझस त गाले 3200 दत बैक फला दिम। तू जदी न बिंदी था को तू खुली दहा के ना भरा रे। अम्मा कसम तोरा मार फला दिन दे बुझस ना। मामी ओ मामी तुम्हारा तो मन हद कि आर हसाई तुम्हारा तो जदि आर बाला ना लगे डायरेक्ट खो फेलो ओ दिरचे घर तू जागो अकवार पूरा ने होता को अरे की दे घटना हा सुनाय तो सिले फला का घर आ घर तू बाहर तारी ने तू रहा ना बांधी रखे ना घर भीतर बाहर का ना फरो एक टेबल भीतर खाना सीन गिली ना बाहर जा सुनु। अरे आ लुंगी बिंदी घर तू बाहर ने के ओ मा लुंगी आ लागे तो दुनिया दार लुंगी आ के ना बिंदे तू हाई लगा लुंगी बिंदे जनाड़ा फैन बिंदी ने भरी तो आई। अच्छा जुदरनर हाता तोर फैन करत नु असना फैन का बिंदी ना भरा तो फैन होत बिंदो मास जंगे वा तो तू बिंदी वाला यो। अस्तगफिरल्लाह अस्तगफिरल्लाह अरे तू इनके हाता हस तू जंगे का बिंदा तू ना बिंदो हन बिंदे साई तू सारी तुलो साई ऐसे दीचे तोरा एक बार स्वारो को दिन दे बुझस त गाले 3200 दत बैक फला दिम। बियाद फेर बियाद तू जंगे का से भाई बिंदा मडा तो हन बिंदे दे तो तू जंगे बिंदो तो दहा दत न बुझिता जी आई तोर मामा तोरे फस्टो दीदी मातारो दी तुली फेला आ मामो न तोले नोले तू बिंदो नोले आ मामो बिंदे आ तो अवश्य अवश्य मन दे तू बिंदे हारन तुआ साइज दो आ साइज ले दुले तू ही सुंदर करी आ थैंक यू फतिम बिंदी बेलो तोर समस्या की अडा बियाद फि गरीब जागा तो न हस दे तू जदी न बिंदी था को तू खुली दहा के न भार रे। अरे अमन के से तू मार फेला इंदे बुझस ना ए तोर बाय ओ गलत आसे इतरा जाईसा इते फिंदी न बदे के ना तोर मामो हो जे बिंदी बे बिंदो डायरेक्ट है ओन जाला दिम दाय गुरु ओन जाला दिम ते नले जी आ थैंक यू जे दूर दूर पुंजिले दूर इना हाडीर ले ले जा का सुदा आ तो मन हो तो नले तू बिंदो नले तुम्हार तुम्हार माया रे तुनी बिंदे रे तुनी बिंदे मुनो जन बतर होने तो बिंदे इति छ तू किंतु बेसी बियाद फि कर रे तिरी जाय तो हो देरी एन्ने ओरो मत सले एन्ने रे सा हमनचर फुआ एत्तो बड़ बियाद भाई यार बाप दादा सद्दी गुष्टी न देई अड़ा हमनचर फुआ की होता की बिच्छिरी दरनर हताइते ओ मा मारे मा आ की सुले दुअर देखु ना के अरे बसु मार माता गुरत दैया दादा उठ उठ आराम दादा तरी हन गते होये फैन खोल क्या फैन खोलती क्या होत दे आय स्वर ते बुझ ना रही दात सारा उड़ा लाइन के लिए यार तु तो तुम मन हद कि तरा तुम कि मन हर आर ये हबी दे तरा तो जी तरा तो जी टीआ पुरी जन तर हाल आ रक्त बेस आनी तर टीआ दिम तर हाल आ किडनी बेस दिम तर तर आठ दिन लेके दुआ दी कर तो दिन माने त्याग दी फैन खुल क्या फैन का खुल दे बेइज्जत करबे ने कि तू आज बेइज्जत कर कि देखियो फैन खुली बाद है फासा बेरे बेरे ये रे करत बेतर बारी बेइज्जत ते फैन खुल क्या दुष्ट फैन का खुल दे मोह दे रे ओना हरामजादार कर हरामजादा तू आज आर होने में के जंगे नो बस दे आज जंगे के ला फिंदी पे बैठे के तू तो आज जंगे हां तो जंगे के ला भर दे आरे होने फिंदी तो तोर कुल तो कुल अरे आज जंगे तो नो भरे ले आ दुई से दिलो ती को भर दे भेजो आसे से बा जंगे तो जंगे नो ई बा जंगे बा जंगे हो दे जीवन जंगे किन ना तोर बाबा तोर जीवन जीवन जंगे किन दिए ना तो दिने सर को न दे तू को लई दिबे बाबार कर दिया ई बे बे तुर को नई बाहर को थाई दे आर दहा आर कि तू माजा शॉर्ट हो जेले किंतु समस्या जा हो दिलम घर तो दोन जा उन जाला दिम अरे मेंशो होब कि अरे मानुष आसे ना तू कुल आ कि कुल दे फैन फैन खुली गेला फैन खुल आ ता पर तो जंगे बसई हां तो जरल मनत के करबो ने आ जेंगे बिंदि वाला रे इबे गिले जेंगे फरिबो कहन बिंदिबो बेडा जेंगे बेडी तो जे जेंगे बे कि जिने जिने लगियो ना
দিন লগিয়ে দেঙ্গে বা দেঙ্গে বলে কিলে হরে হরে রাখি আমার হর লই রাখি দেরি আর হর লাল লাল রাখি ইয়া যে বাইরে যম আই ফ্যান ফরি বলাই দেঙ্গে তো নি ভাই আই যদি হনো কি বিন্দনত পাই তোর বাপ হরে হইতে না না বাইরে হল বাইরে না হ্যাঁ বাইরে হড় ইয়ে সাইম দাজি হ্যাঁ লাই তো মান সম্মান হবে লি রোজ এটা ঘরের ভিতরে তো আর না সারে ইতা হন্নি বাইরে খন্নান্দি কি করে ফেলাই না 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 গঙ্গর নদী কিলামাতে আরে গুরি কাবেলার আজ ইয়ে যাইতে সারি সাইন মারি তো এ কি সাতি আর কি আছে সাই মে না এ আই ফসাক করি দে আর ফসাক ন কর আগু দি আজ ইয়ে যাইতে সারি সাই রে তারপর ফসাক কই দে এ আবার জোর হুয়া তুই তো বড় বিয়াদ মে না আরে বিয়াদ মর কি দেখো আই তোর হালে রশি দি বাঁধি সাইম দা এ আরে আরে এ আই ফসাক কই দে বুঝছি দে ইও তো সারি যাইতে গো হই দে আর ফসাক পর কই দে আর খর সরে ফসাক কই দে লঙ্গি আঙ্কুলি আর কি মালা দো সাই নাকবার মারলে নাক তো দরদার রক্ত নাইলিব তুই আর কি হচ্ছে তুই কি ফ্যান খুলতে মাই আরে বেড়ি যা হই হবি না তুই ফ্যান খুলতে হই ফ্যান খুলি বিদা না আর ফ্যান কি না তোর তোর কিলা গুলি এর দাহাই দিছি ওডি আজ যা হই রঙ্গর বিদা না লেখু সুর মাধ্যম দে না হানো তো চিচিরে দই বাইরে বো হতাপত্রে বালা গরি হয় এখন জুতা গুলি তোরে মারে দিন তুই হতে লহজে ফ্যান খুলতে তুই ফ্যান খুল আর কি কি আছে আই সাই মার মাজাস কিন্তু খারাপ হই দরগো হতা সুজা আই আমা বুড়ো ডাকিলি এই তোর বাবার কি ডাকিবি তুই তোর বাবার আই তুই দে তোর বাবার ফ্যান খুলি বেলাই তে তার তার গুল তুই হলো ফলো গিস না আরে গুষ্টি গেলে ফল গুষ্টি গেলে আর ফল হই না কর দে তোর দিয়া হরি গরবি দা না ঠিক আছে সাহেব বুঝি এখন তোর মাথা দাদা লড়ি গিয়ে তুই জিন্দি জরিন দি যা আর আজ আর মাথা পুরা নল রে আই ফুলি আর সাইম দে তোর ফ্যান খুলি সাইম দা আর দেঙ্গা আর দেঙ্গে খেলে তুই জিন্দি দে মারানি জি মারানি তোর আর বহুত দিন সাই হ্যাঁ তোর কি ভাইজ দা রে আই গর তু ফ্যান পিন্দি আই না ভারি দে আর দেঙ্গে তুই না ভারি এই তোর কি ভাইজ দা তোর মাথা কোন লড়ি গিয়ে না হ্যাঁ আর মেলো তুমি কি জেঙ্গে নাই জিনা যে তুই জেঙ্গে লাগে আই ফড়ি গায় একদম রাস্তার নিদে তুই কি এলা ফজ তুই না পড় দিয়ে না আর প্রমাণ দা হাসে না তুই আই হন তোর জেঙ্গে টেঙ্গে না পড়ে অন্য কি ফজ না গেরে তুই আইরা সা আরঙ্গে ফ্যান ফ্যান না ফ্যান ফ্যান আছে আজ তো হনি কে তো ভাই ইতারে উয়া সারি মারি ফেলাই হর বুঝকা ফাম বুঝকা ফেলাই বাহা তো বুঝকা গেরে আরঙ্গে না ফ্যান ফ্যান আর বাইনা জঙ্গে আর লাগে বেগুন উগো গো গলি বেগু হড়ে গিয়ে গই আর বাইনা জঙ্গে ও ফরি ফেরাই ফরি যা রাস্তা দিয়ে আই এখন দিয়া করি
ঠিক আছে আর পাইনি আমি ঠিক আছে ইতার জিনিস পড়লেও এটি কিছু হইত না আর আর হইতো হইত তবে এতে মাঝে মাঝে তা হলাই মাঝে মাঝে আমি মুখ করে ইটা করে এটা একটা বড় গুড়ি যেটা সাহ হল আপনি এনে একটা মঞ্চ দেঙ্গে হতে পারা লাগে তুমি আবার খেয়াল করে সহ কই।